छियै ओकरा जाँतबो घिचबो। हाँ भाईजी। तोरा जाय के मन छौ? हाँ। सीधा निकल, कतबो कहतो तोरा रे बेटा घुर के ताक, घुर के ताकबी तऽ बिलाइ भए जेबही। भाईजी तोरा शरीर के हम बान्हि दै छियौ, तू निकल, एको बेर नहि पाछू आ घुरि के। गुरु मान गोरा तोरा ने। आदु दीना अज्ञान है गुरु मैया। झुकी पार नाम। आहा बहन सोहदर, हम आबि रहल छियै बहन। आह, माता कमला, आइ एहन धर्म नहीं चाही देवी। स्वप्न जगा के तू आधा रास्ता में छोड़ के चलि गेल माता। आहा बहन सोहदर, आइ अवश्य तोर मुलाकात करब बहन। गरबिया रे भगले रैनी। बिना चारा नहीं रे परदेसिया, राजा भरहु। वो बड़का भाई ने ने हाँ जो एना का बिहारी कन चल जाइया, वो एना का सिंहेश्वर then बुधमा आई है, वो एना का सहरसा then Baijnathpur, ओ एना का बड़वन्ना में धान के खेत में हक ने मुत ने। हेलो भाईजी, आइ देखक हमरा एक बच्चा से ई लाबि के मोटकी मोटा के नढ़िया भए गेलै, हमे सुकटि के सुंगठी भए गेलियै। आ ओहि छोड़ा के बसिया भात किया के सार मोटा के नढ़िया भए गेलै। वाह! आगे मनही के आगे मनही में गे तोरा रहल गे डैनिया। आगे छौड़ा भागल ऊपर नटुआ गे सना के आ तोरो साथी। जे यो कोई जाना मैला कही हो बाबूजी भारी लोटा हमें बनिया नहीं देली आज करियै हमें कनिया हो छौड़ी के दारा दरबारी दी जी यह मौका से हमरो भागे के आए बहुत बढ़िया से मौका। दोनों सुतल जे जे छियै, दोनों का टेंग में टेंग कस के बांधि देबै आ घर में आगि लगा देबै। आ जाइ छियै खाउ कहू बगुला रोटी भरि पेट खा लेबै, हाँड़ी में भरिटा झाड़ा पी लेबै। एक दू तीन। एक आवश्यक सूचना है पवन जी, मेला कमेटी आपसे निवेदन है भाई, कुछ कलाकार को जरूरी है लोटा एक लाठी भिजवा दें, कहने की बात नहीं है। जहां कभी हैं कृपया आवाज सुनते ही जल्द से जल्द आने का कृपा करें। आगे दीदी घर में आग लग लगे, आगे आगे। कमेटी, मेला कमेटी का जो भी सदस्य हैं उनसे मैं निवेदन करूंगा, कोई चीज का जरूरी हो गया है इसलिए मेला कमेटी स्टेज तक पहुंचे। ए मैं छोटी का हो गए दीदी? छोरा के चोरा के कहाँ रख ले? हाँ ना रख लियो दीदी। तू ना रख ले? हमरा तो लगा हो तू ही रख ले हके। झूठ बोल बे। हम झूठ ना बोल हकियो। ना रख ले? ना। ए मैं दीदी देख छोरा भागल जा रहा। हाँ गे दीदी गे दीदी। देख बाजार खसौ न बीच में सूत के बाजार खसौ न भाग गई। चल। आगे चोरा भाग के जाना मर बहिनी आगे भागलौ चोराई के बहिनी आगे आगे भाठी राजा बनल तने के बहिनी आगे। फेंका के मार। आ माता, ऐसा अच्छा तो हमारा जान मार दे गुरु में। तो का सोच ले भाग जान, झरका बान मार मार के थुथरा बिगाड़। आ गुरु माँ आनिया। भागल, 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 खसम। चढ़ाली जाबा नाम सारा अनमोल। आब बेटा बाटे हई ठाकुर। आ माता, आये माँ। हाँ हाँ गुरुदेव, आहा माता, आइ हमर नाम उसरन भए रहल छै गुरुमैन। आहा देवी, आहा देवी। गुरुमा मत रो रे बाबू, मत रो। नाम उसरन बेटा बाप के हई ई छनी। मत रो बाबू, मत रो। हम राजा तमरऊ। आ देवी। हाँ बाबू। हाय हमर नाम उसरन भए रहल छै गुरुभाई। काहे के नाम उसरन? आइ यदि हमरा मुख में आगि पड़ जेता माता, हाँ, प्रेत योनि में हमर जन्म भए जेते देवी। एहि खातिर हफ्ता रोज के छुट्टी दादा गुरुमैन। अच्छा। हफ्ता रोज में बहन सोदर के मुलाकात कर अवश्य हम लौट के चले बा देवी। ठीक है, मत रो। आज के रात दीनवाने माता याव आसारा हईन। मत मत रोए बाबू, मत रो, चुप। हबतही याबै हई तैने हई गुरुमई निया। बहिनी सहोदरी। सुन, ठीक है। आ माता, तोरा हम हफ्ता दिन के आय छुट्टी। हमरा घर के माता कमला आवा हमरा स्वप्न जगा के ले जा रहल छी दीदी। ठीक है, तोरा हफ्ता दिन के छुट्टी हम दो हो। अगर न माँ रोज में लौट के न अबी तो 10वां रोज तोरा घर पहुंच के दोनों बहू मार मार के थुथरा बिगाड़ दे। आ माता, और एक बात सुन ली, ई मोहनी बसुरिया ले ली, रास्ता में कोई गार दुख विपद तकलीफ हो, ई मोहनी बसुरिया में आवाज लगेबे। जो तू आवाज लगेबे तोरी आवाज दोनों बहन के कान तक आई और यहाँ यहाँ से दोनों बहन जाके तोरा सब काल कष्ट के हर ले। आहा माता। ठीक हो जो। यदि कोनो गार विपत्ति पर जेते गुरुमय, हाँ रे। आई मोहनी बौसरी से तोरा पुकार कर लेबे। पुकार कर लेबे। ठीक छे माता। ठीक है जो। आजू के राती दिन माने है गुरु माना माना से है आवत शीशवान गुरु मैनिया आ बहन सोहदर, हम आबि रहल छियै बहन। हाँ हाँ माता, एक बाजा से पुष्प के जवान के बेटा के तरह आज तोरा महल से जा रहल छियै गुरु में। अवश्य बहन सोहदर के मुलाकात कह के अवश्य। गुरु में आ करलिया रे काला लई रई आजू दीन चला लई रे परदेसिया राजा भरऊ रघु। आहा माता कमला, आज सब जगह का धारा रास्ता में छोड़ के चल गला देवी। एहन धर्म नहीं चाहिए देवी। विनोद बिहारी तैयारी रहेगा। आदि कराती इनाना रे करबिया तेसर गोसाने अजुदिना जुमा लईने यारे परदेसिया राजा भरऊ। आहा माता कमला, या छी भरोड़ा की सीमान। आहा देवी, माता कमला कहलकै कि बेटा, अभी तोरा विश्वास नहीं छै कि तोरा नाम से कुश के कुशपुत्र बना के मुख में आगि पड़े छै। साथ के साथ सर समाज मरर सब मिल के तोर बहन के हाथ से पिंड कुटा रहल छै। जितना चिर अवरण छै सब एक झोला में ले लिह, ब्राह्मण के रूप धारण कय के अपन बहन सोहदर के अपना नैन से देखियो कि सही में तोर बहन तो पगली की भीष में दुर्बल की दशा। आ सोदर, आजू के रात इन माने दुलारी गे बाभाना केने। मिला तो सहो आवर सोदर आय ब्रह्मन के रूप धारण का का बस तोर सूरत के देखबो बस बिना माने गे। आ माता कमला गुरमैन हर हमेशा 24 घंटा सहारा रही है माता। बहिना गे। आ माता बाबा के ने। आय ब्रह्मण के रूप धारण काय के बहन सहोदर का बस मुलाकात कह देवे ताकि ओकरा संतुष्टि दिला देवे। हरे जिया रूपा सने गे सहोदरा। आ सहोदर मिला तौ सहोदरा गे भाई। आ करब यारे बाबा नाक आवास रूपस रे परदेसिया मिलतै सहोदरी।